भोजपुरिया समाज के प्रणाम, आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। साहेबगंज के महावीर स्थान मंदिर परिसर में 1 जनवरी से शुरू भइल श्रीराम नाम अखंड संकीर्तन सह नवाह अष्टजाम शुक्रवार के समाप्त हो गईल। एह अवसर पर साहेबगंज बाजार में भव्य शोभा यात्रा निकालल गईल। शोभा यात्रा महावीर स्थान मंदिर परिसर से निकल के ब्रजनंदन चौक, नवल किशोर चौक, खुर्सेदा से वापस होत गांधी चौक, केशव चौक, इंद्रदेव चौक तक गईल। हाथी, घोड़ा आ रथ पर निकलल श्री राम लक्ष्मण माँ सीता के झांकी शोभा यात्रा के शोभा बढ़ावत रहे। भक्तन के जय श्री राम के नारा से पूरा बाजार गूंज उठल। शोभा यात्रा में आयोजन कमेटी के अध्यक्ष सुनील कुमार मीठावाला, राजा बाबू, धीरज कुमार, अनंत प्रसाद, ब्रजकिशोर प्रसाद, पूर्व मुखिया कृष्ण कुमार गुप्ता, सूरज कुमार का साथे ढेरों भक्त शामिल रहे। उहवे विधि व्यवस्था के लेके दारोगा नीतीश कुमार, एएसआई महेंद्र प्रसाद मंडल का साथे पुलिस बल मुस्तैद रहे। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।